कमल प्रकाश मल्लजुया मूसः निबन्ध 287दँय्, नःरिस्वना 287दँय्, नःरि कविता छगू विवाद व नं 287दँय्, अनं नेपालया प्राचीन भाषा नेपाल भाषा धइगु झी यक्वस्यां सीके बहःगु खँयात अंग्रेजीं च्वयातःगु दु। सिगफ्रेड लिनहार्टजुया कृतियात वय्कलं नेवाः भाषां अनुवाद यानाः झी पत्रिकाय् पिथनादीगु, लिपा सफूचिया रूपय् नं थ्व पिदंगु दु। अनं सिकःमिया स्वाने 224दँ, अले नेपाल भाषा ध्वाना सफूया धलः ब्वति छगू व ब्वति निगू। छगू च्वसापासाया 25दँ बुनिया लसताय् लय्ताः दबू जनबाःपाखें पिदंगु जुल। सौभाग्यवश व सफूया प्रुफ स्वयेगु ज्या जिगु कपालय् लाःगु जुल व इलय्। अनं लिपा पासा मुनापाखें थ्व हे नेपाल भाषाया ध्वाना सफूया धलः, अले प्रिन्टेड बुक्सया धलः। छम्ह विद्वान लेखकं काचाक्क ल्ययागु ज्या मखु का थ्व छकः स्वये धुन। उपोः धइथें सामान्य छुं ज्याजी मरुपिन्सं जक याइगु थें च्वंगुलिं वय्कलं थुलि दुबिनाः धलः दय्कादिल। व ल्याखं स्वयेबलय् नेपाल भाषाय् दकलय् अप्वः पिहां वःगु सफू पाना पुइकाः स्वःम्ह डाक्टर कमल प्रकाश मल्ल खनेदत। अले यक्व धलःमितय्सं छु याये धाःसा थकः स्वल, सिन्तली मय्जुया बाखं धाल कि, अथवा सफूया नां सिन्तली मय्जुया बाखं, अले च्वःम्ह क्वय् सु दु व नां धाल, बाखं धाःगु जुयाः वयात बाखं धकाः धयागु। व बाखं चाहिँ कवितां च्वयातःगु ला कि प्याखं च्वयातःगु ला धकाः मस्वइपिं, अय्‌पिं यक्व दु थासय् वय्कलं पाना पाना पुइकाः तसकं हे वैज्ञानिक ढंगं अति हे मेहनत यानाः थ्व निगू सफू च्वयादीगु दु। दकलय् तःधंगु खँ ला व सफूया भूमिकाय् न्हापांगु सफू भूमिकाय् नेपाल भाषाया इतिहासय् दुसा लिपाया सफू भूमिकाय् नेपाल भाषाया ख्यलय् व इलय् उदीयमान कथं सु सु लेखक लेखिकापिं पिहां वयाच्वंगु दु, उकिया चिकिचाहाकःगु विवरण नाप वय्कलं च्वयादीगु दु। अले वय्कलं छु छु सफू च्वयादिल धइगु हुंकन बोर्डय् झीसं स्वयाः सीके फइ। तर नेपालय् गोपाल राज वंशावली, तसकं हे नांजाः गोपाल राज वंशावली खः। धनवज्र वज्राचार्यजु नाप जानाः वय्कलं अंग्रेजी नाप अनुवाद यानाः पिकयादीगु थ्व नेपालया इतिहासया ख्यलय् तसकं हे नांजाःगु सफू खः। अनं नेपाल भाषा साहित्यया बारे अंग्रेजीं च्वयाः विश्वया न्ह्यःने तयेगु लागि वय्कलं क्लासिकल नेवारी लिटरेचर अ स्केच धकाः नं पिथनादीगु दु। अले दकलय् तःधंगु खँ ला नेपाल भाषाया धात्थें धुकू व नेपाल भाषा गुलि पुलांगु भाय् खः धकाः सीकेगु लागि अत्यावश्यक पुलांगु खँग्वःत सीकेगु, पुलांगु वाङ्मययात न्ह्यब्वयेगु। 20 दँ मयाक छगू टिमय् च्वनाः अति हे मेहनत यानाः वय्कः उकी संरक्षक, लिपा पिदंबलय् मू सम्पादक खः, क्लासिकल नेवारी डिक्सनरी। गुगु एसियापाखें पिहां वःगु व ईया तसकं हे मू सफू धकाः जापानपाखें पुरस्कृत नं जूगु खः। अले वय्कलं निगू ध्वाना सफू दुने नेपाल भाषां पिदने धुंकूगु, अले धार्मिक, साहित्यिक व मेमेगु नं 1306गू सफूया बांलाक विवरण बियादीगु जुल। वय्कः न्हाचः धयाथें केवल साहित्य व भाषाया ख्यलय् जक तःमक्यंसे नेवाः जातियात म्हसीकेगु थें छु छु ख्यलं गुज्वः गुज्वः किसिमं, छु छु विधां गुज्वः गुज्वः किसिमं झीत तिबः बी फु, लिधंसा बी फु, व फुक्क मालेगु ज्या जुल। अले थन झी अप्वः छु जुयाच्वनी धाःसा ख्वाः स्वयाः गा लायेगु धाइ। सुं छम्ह लेखकया मूल्यांकन यायेमाल धाःसा, अप्वः धइथें समालोचकं व लेखकयात लय्ताय्केगु लागि तं चाय्के मछालाः अथवा तःधंपिं सुं दुसा इमिगु बारे नं बांलाक च्वयेगु, व छम्ह प्रतिभाशालीम्ह न्हूम्ह सुं दुसा वया बारे उलि दुग्यंक अध्ययन मयायेगु प्रवृत्ति दु। तर वय्कलं दकलय् न्हापां हे नेपाल भाषा आलोचनाया पृष्ठभूमि, आलोचक लँ क्यनीपिं, इपिं गयापिं जुइमाः धइगु बारे वय्कःया भाषां थन सीकेगु खःसा, नेपाल भाषाय् आलोचनायात ब्वलंकेत यक्व ज्या यायेमाःगु दनि थौं तक नं। उकी मध्ये छसिंनिसें यायेमाःगु ज्या खः अन्वेषण। डाक्टर कमल प्रकाश मल्लया दकलय् तःधंगु विशेषता धइगु हे अन्वेषण खः। गबलय् झीसं झीगु भाषाया कुथिं पुलां पुलांगु कृतियात छगू दत्तलय् छानबिन यानाः, ल्ययाः, सम्पादन यानाः, मालाः प्रकाशनय् हयाः झीगु प्राचीन व मध्यकालीन साहित्य स्वरूप पिचुक की फइ मखु, उबलय् तक झीगु साहित्य व आलोचना नितां हे मूर्खता थें जुयाच्वनी। तसकं हे मनन याये योग्य उपति खँ। वय्कः गयाम्ह विचारक धइगु थुकिं स्पष्ट खँ सीदइ। झीगु भाषाय् साहित्य गुलि तःमि, थ्व खँया अन्वेषण यानाः पिहां वःगु तथ्यांकया लिधंसाय् तिनि झीसं नेपाल भाषाया ग्यसुलाःगु व पूवंगु इतिहास च्वये फइ। आलोचकया छगः मिखा, आलोचकया छगः मिखा न्हूगु प्रयोगपट्टि ब्वायेमाःसा मेगु मिखा पुलांगु परम्परायात ध्वाथुइकाः थ्वइगु वर्तमान नाप दुगु स्वापति ब्वयेमाः। थुलि स्पष्ट। तर नेपाल भाषाया आलोचना ख्यलय् अझ नं वय्कलं च्वलां सुयाः क्यनादीगु थ्व खँया म्हुतुइ झीसं वाःचाय्के फुनि। 98 न्हय्दँय् वय्कलं नःलि स्वना धकाः छगू आलोचना संग्रह पिकयादिल। व आलोचना संग्रह पिकयादीबलय् वय्कलं पाय्‌म्हेसित ज्या यानादीगु। व इलय्‌या नेपाल भाषाया जक मखु, खस नेपाली भाषाया क्षेत्रय् तक नं तसकं नां जाये धुंकूपिं सिद्धहस्तपिं आलोचक, समालोचकपिनि च्वसु मुनाः वय्कलं सम्पादन यानादीगु खः। उकी वय्कलं जिगु पाखें धकाः च्वयादीगु खँय् छत्वाःचा तसकं झीसं नाला काये बहःगु खँ दु। व छु ले धायेबलय् थः सिबय् थकालिपिन्त हनेमाः धाइ। थः सिबय् थकालिपिन्त हनेमाः धाइ। थ्व सफुतिइ मुंवःगु लेखया च्वमित फुक्क हे जि सिबय् थं। थ्व सफुतिइ धइगु नःलि स्वनाय् मुंवःगु, वय्कलं मुंकादीगु फुक्क हे च्वसुतय् च्वमिपिं जि सिबय् थं जूगुलिं जिं क्वमिलु जुयाः वय्कःपिन्त हनाबना तयेमाःगु जिगु तःधंगु सौभाग्य जुल। हनाबना तयेगु नं तःधंगु सौभाग्य धइगु झीसं थुइके मफयाः गुलिखय् हनेमाःपिन्त झीसं हने फयाच्वंगु मदु। अले व सफुतिइ स्वइ स्वइ समालोचना, आलोचना दुथ्याः ले धायेबलय् रत्नध्वज जोशी, कृष्णचन्द्र सिंह प्रधान, माधवलाल कर्माचार्य, ईश्वरानन्द श्रेष्ठाचार्य, झुलेन्द्रमान प्रधान, चित्तरञ्जन नेपाली, माणिकलाल श्रेष्ठ, जनकलाल वैद्य, सुन्दरकृष्ण जोशी व दकलय् लिपतय् वय्कः थःगु हे डाक्टर कमल प्रकाश मल्लयागु 10पु आलोचनात्मक लेख। अनंलि व सफूया तःधंगु विशेषता धइगु व आलोचनात्मक लेखयात मुनेगु, उकिया बारे एकदम ग्यसुग्यंगु भूमिका च्वयेगु जक मखु, अले उकी हाकनं छगू परिशिष्टय् वयाः हनेबहःम्ह माणिकलाल श्रेष्ठजुं कवि सिद्धिचरणया बारे च्वयातःगु छपु लेख अलगय् तयादीगु दुसा नेपाल भाषाया आलोचना साहित्यया धलःपौया व इलय् तक नेपाल भाषां गुलि आलोचना साहित्य पिहां वये धुंकूगु खः, फुक्कं धलःपौ। अथे नेपाल भाषा साहित्य पिहां वःगु, ब्वने बहःगु आलोचनात्मक सफूया धलःपौ। अले नेपाल भाषाया साहित्ययात कयाः च्वयातःगु आलोचनात्मक च्वसु दु पत्रपत्रिकाया धलःपौ। थ्व फुक्कं तयाः अति हे ग्यसुग्यंक पिकयादीगु। अले व पिकायेगु लागि वय्कःयात विशेष ग्वाहालि यानादीम्ह झी महाकवि चित्तधर हृदयजु व प्रेमबहादुर कसाःजु। थौं तक नं छुं ईया न्हापाया खँ लुमंकेबलय् कविवर सिद्धिचरण श्रेष्ठनिसें कयाः महाकवि चित्तधर हृदयनिसें कयाः नेपाल भाषाया ततःधंपिं लेखकपिंनिसें कयाः झी फुक्कसियां छु धायेगु छगू बानी दु धाःसा नेपाल भाषा धयागु तसकं हे पुलांगु भाय्, नेपाल भाषा धयागु तसकं हे धनीगु भाय्, गौरव छ्यं ल्ह्वनीगु, पिं यायेगु थाय्। तर थ्व बारे डाक्टर कमल प्रकाश मल्लजुं सिकःमिया स्वानय् झीगु भाय् गुलि पुलां धकाः न्ह्यसः थनाः धयादीगु दु। झी फुक्कसिनं लेख, भाषण, भूमिका, छलफल व खँल्हाबल्हा न्ह्याथासं खालि थुलि हे जक धयाः लुधंका च्वन। व छु धायेबलय् झीगु नेपाल भाषा नेपाःया गाक्कं पुलांगु भाय् खः। धात्थें थ्व भाय् गुलि पुलांगु खः ले सा? आपालं पुलांगु खःसा जनभाषाया रूपय् ला कि वाङ्मय व साहित्य भाषाया रूपय्? अले थ्व भाषाया पुलांगु जातःया दसि, अले पुरातात्विक दसि गुलि न्ह्यःया तक हे लुया वःगु दु? थ्व न्ह्यसःया लिसः बीगु ज्या आः तक जूगु खने मदु। आः थौंकन्हय् भतिभति थुकी कुतः जू वःगु दु, अझ नं पूवंगु लिसः वःगु मदुनि। थुकिपाखे मालेगु व मालाः पिब्वयेगु ज्या मजुइकं झीगु भाषाया अध्ययन भाषाशास्त्रया लिधंसाय् वैज्ञानिक कथं जुइ फइ मखु। वय्कलं तछ्यानाः धयादीगु दु। स्वन्ति झालय्, अले दच्छि न्ह्यः थ्व स्वन्तिया इलय्, स्वन्तिया नक्त्या तक नं क्वमचाःनि झी हनेबहःम्ह कमल दाइ मन्त। म्हपुजा बारे वय्कलं छपु अनुसन्धानात्मक ताःहाकःगु न्वचु बियादीगु, अले उकिया हे थन खँ दु, म्हपुजा। झीसं लुमंके माः थौं तक नं। म्हपुजा ब्वय् बहःगु नेवाः नखः खः। थथे छाय् धयागु धाःसा नेवाःतय्गु संस्कृति धयागु हे छगू समन्वयात्मक संस्कृति खः। समुद्रय् वयाः थीथी खुसि फुक्कं मिलय् जू वइ थें थीथी विश्वास, धर्म, संस्कृति, पुजा, आचरण ज्वना वयाः फुक्कं छधी छप्पाँय् जुयाच्वंगु थ्व हे नेवाःतय्गु छगू विशेषता खः। थ्व विशेषता दकलय् यचुक पिचुक स्पष्ट जुइक खने दइगु जिं स्वये थ्व हे म्हपुजा नखः खः। अय् म्हपुजा नखःया बारे अले वय्कलं मेगु खँ नेवाःत स्वाकादिल। न्हापा नेवाःत गुबलें हे व्यक्तिवादी मजू। न्हापा नेवाःत गुबलें हे व्यक्तिवादी मजू। इमिगु गुथि, आगं, देउपुजा, बहाःबही, नखःचखः, रीतिरिवाजं थ्व यचुक सी दु। तर थौंया भौतिकवादी, उपयोगवादी, बजारमुखी इलं इमित थियाहल। थः भिंसा जगत भिं धयागु ल्वचं इमित नं क्वल नेवाःतय्त। उकिं संस्कृतिया जग हे भज्याना वल। इलं मलाःगु थौंया इलय् ध्यबां भाय् मलाःगु बेसाया दथुइ नेवाःतय्त छचाःखेरं, नेवाःतय्त छचाःखेरं अनेवाःतय्सं घेरे याना हःबलय् छु जुल ले सा धायेबलय् इपिं, अय् नेवाःत झीपिं इपां थिपां मसियाः झन झन त्वःसुना वनाच्वंगु खने दु। मेपिं नाप देखासिखी यायां नेवाःतय्सं मेपिं नाप देखासिखी यायां थः हे कतः जुयाः वनाच्वंगु दु। नेवालं नेवाः सु व छु ल्वःमंकाः सैं, खैं, मारवाडी व मर्स्या थें जुयाः वनाच्वन। अय्‌जुयाः नेवाःतय्सं थःगु सीं ल्यंकातयेगु खःसा चिचाय् दनाः मखु, छधी जुयाः दना वये फुसा जक छुं याये फइ, नत्रसा नेवाः क्वदया वने फु, त्वःसुना वने फु। वय्कलं झीत चेतावनी बियादिल। तसकं हे सान्दर्भिक खँ तिनि। अन नेवाःत बारे वय्कलं मेगु खँ धयादिल। नेवाःत न्हापांनिसें महत्वाकांक्षी जाति खः, आत्माभिमानी जाति मखु। नेवाःत न्हापांनिसें हे महत्वाकांक्षी जाति खः, आत्माभिमानी जाति मखु। इमित थः भिनेवं जगत भिं। शिक्षाय् इपिं आपालं च्वय् थ्यंसां थःगु भाय् वा साहित्यप्रति शिक्षित नेवाःतय् अभिरुचि म्हो। झीसं थौं तक नं थ्व हे खँ वाःचाय्काच्वनागु दनि। नत्रसा खुइब्व 60% साक्षर, 20,000 मयाक्क स्नातक दुगु थ्व समुदायय् दकलय् अप्वःचूगु पत्रिका हे प्यद्वः। व इलय् का। आः थ्व प्यद्वःचूगु पत्रिका नं झीके मदये धुंकल। उलि जक नं धयागु छगू अजू चायापुगु खँ खः। अले झीसं झीगु माग पूरा यायेगु जुल धाःसा भाजुपः पिकयाः नमस्ते यानाः नाइसे च्वंक खँ ल्हानाः थ्व माग पूरा जुइ मखु। वय्कलं झीत धयादीगु खँ, न्वानादीगु खँ कि झीगु माग पूरा यायेगु जुल धाःसा भाजु पहः पिकयाः नमस्ते यानाः नाइसे च्वंगु खँ ल्हानाः थ्व माग पूरा जुइ मखु। दँय् छक्वः म्हपुजा खुन्हु जुलुस पिकयां मगाः, थुकिया लागि छु यायेमाः ले धाःसा छगू ठोस कार्यक्रम, छगू आन्दोलन हे यायेमाःगु आवश्यकता दु। आन्दोलन धायेबलय् एक्सनय् वनेमाः, संघर्षय् वनेमाः धकाः स्पष्ट तछ्यानाः हे वय्कलं धयादीगु दु। थ्व खँ थौंया सन्दर्भय् नं उलि हे महत्त्वपूर्ण तिनि। अले वय्कःयात बांलाक म्हसीकीपिं झी पुचलय् गुलि दु, व खँ त्वःताः नं वय्कः पूरा साहित्यपाखे स्वःसां पाश्चात्यपाखे वय्कलं अप्वः अध्ययन यानादीगु, तर अय् खयाः नं हनेबहःम्ह रत्नध्वज जोशीजुं वय्कःया ज्यायात कयाः थःगु दृष्टिकोण स्पष्ट नक्सां मल्लजुया सम्पादन धकाः वय्कलं झी पत्रिकाय् छपु लेख पिकयादीगु दु। उकिया दथु खँ, मू खँ छु ले धाःसा धायेबलय् कमल प्रकाश मल्लजुं नेपाल भाषा साहित्य क्षेत्रय् गुलि ज्या यानादिल, ग्यसु ग्यंक यानादिल। लिसं 300 निबन्ध, नःलि कविता छगू विवाद व नःलि स्वना। थ्व स्वंगुलिं सफूया सम्पादनय् वय्कलं झीगु भाषा साहित्यय् अपूर्व मौलिकताया परिचय यानादिल। सफूया सम्पादन न्ह्यः छम्ह कविया विषयय् पूवंक सम्पादन पिहां वःगु मदु, लिसंनिसें न्हापा। नःलि स्वना सफुतिइ नं थ्व खँया अप्रत्यक्ष संकेत दु। निबन्धया विषयय् नं उलि हे ग्यसु ग्यंगु भूमिका व निबन्धतय्गु परिचय नं वय्कलं बियादिल। स्वंगू सफूया सम्पादन यानादीगु मौलिक दृष्टिकोण खनाः जि आश्चर्य चाया धयां नःलि स्वनाया सम्पादनय् वय्कलं क्यनादीगु मौलिकता, भगीरथ प्रयत्न यायेगु कुतः, शिष्ट व स्पष्टवादी जुइगु तथा भाषा अनुराग व आलोचनाया भेद तथा स्वरूप परिचय बियादीगु कृतज्ञता सहितगु साहित्य निष्ठा खनाः जि स्तम्भित जुया धकाः वय्कलं च्वयादिल। दकलय् लिपा धायेगु खःसा नेपाल भाषाया ख्यलय् आः हे नं समालोचक, उकिं नं वय्कः लिसे झी रेस त्वःते फुपिं, ल्यूल्यू ब्वाँय् वने फुपिं धइगु पतिंचाय् ल्याखयेत गाः। वय्कः झीसं चाः समुद्रया द्यःने द्यःने सतं ब्वाँय् वनाः समुद्रया ब्या लः दाइम्ह, नाप याइम्ह समालोचक मखु। वय्कः समुद्रया बँय् थ्यंक क्वहां वनाः बँय् थियाः समुद्रया जा थपाय् जा धकाः नापय् यानाः अन अति अमूल्यगु मोती ज्वनाः पिहां झाइम्ह अय् स्वभाव दुम्ह समालोचक खः, भाषाप्रेमी खः, भाषायमि खः। वय्कःपाखें झीसं सय्का कायेगु, सीका कायेगु यक्व यक्व दु। थुलि धयाः जिं थःगु ताःहाःगु वय्कःया बारे खँ, वय्कःयापाखें उद्धरण यानागु थन हे क्वचाय्के। सुभाय्।